अथ सार्थ आदित्यहृदयं ततो युद्धपरिश्रान्तं समरे चिन्तया स्थितं रावणं चाग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितं दैवतेश्च समागम्य द्रष्टुमभ्यागतोरणम् उपगम्याब्रवीद्राममगस्त्यो भगवान् ऋषि राम राम महाबाहो शृणु गुह्यं सनातनं येन सर्वानरिन्वत्स समरे विजयिष्यसि आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं जयावहं जपे नित्यम् अक्षयं परमं शिवं सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनम् आयुर्वर्धनमुत्तमं रश्मिवन्तं समुद्यन्तं देवासुरनमस्कृतं पूजयस्व वस्वन्तं भास्करं भुवनेश्वरं सर्वदेवात्मको हेश तेजस्वी रश्मिभावना एष देवसूरगणान् लोकान् पातिकवस्तिभिः एष ब्रह्मा च विष्णुश्च शिवः स्कन्दः प्रजापतिः महेन्द्रो धनदः कालो यमः सोमो ह्यपाम्पतिः पितरो वसवः साध्या अश्विनो मरुतो मनु वायुर्वह्नि प्रजाप्राण ऋतुकर्ता सत्प्रभाकरा आदित्य सविता सूर्य खगा पूषा गभस्तिमान् सुवर्णसदृशो भानुर्हिरण्यरेता दिवाकरा हरिदश्वसहस्राजी सप्तसप्तिर्मरीचिमान् तिमिरोन्मथनः शम्भुः स्पष्टा मार्तण्ड अंशुमान् हिरण्यगर्भः शिशिरस्तपनो भास्करो रवि अग्निगर्भोदिते पुत्रः शङ्खः शिशिरनाशनः व्योमनाथस्तमो भेदी ऋग्ये जुषामपारगा घनवृष्टिरपां मित्रो विन्ध्यभीतिप्लवङ्गमा आतपीमण्डली मृत्युः पिङ्गलः सर्वतापनः कविर्विश्वो महातेजा रक्तः सर्वभवद्भुवः नक्षत्रग्रहताराणाम् अधिपो विश्वभावना तेजसामपि तेजस्वी द्वादशात्मन्नमोऽस्तु ते नमो पूर्वाय गिरे पश्चिमायाद्रये नमः ज्योतिर्गणानां पतये दीनाधिपतये नमः जयाय जयभद्राय हर्यश्वाय नमो नमः नमो नमः सहस्रांशो आदित्याय नमो नमः नमो उग्राय वीराय सारंगाय नमो नमः नमो पद्मप्रबोधाय मार्तण्डाय नमो नमः ब्रह्मेणाच्युतेशाय सूर्याय आदित्यवर्चसे भास्वते सर्वभक्षाय रौद्राय वपुषे नमः तमोघ्नाय हिमघ्नाय शत्रुघ्नाय मितात्मने कृतघ्नाय देवाय ज्योतिषां पतये नमः तप्तचामीकराभाय वह्नये विश्वकर्मणे हरये विश्वकर्मणे नमस्तमोभिनिघ्नाय रुचये लोकसाक्षिणे नाशयत्येष भूतं तद्देव सृजति प्रभु पायत्येष तपत्येष वर्षत्येष गभस्तिभिः एष सुप्तेषु जागर्ति भूतेषु परिनिष्ठिता एष एवाग्निहोत्रं च फलं चैवाग्निहोत्रिणां वेदा च ऋतवश्चैव ऋतूनां फलमेव च यानि कृत्यानि लोकेषु सर्व एष रविप्रभु एनमापस्तु कृच्छ्रेषु कान्तारेषु भयेषु च कीर्तयन् पुरुषः कश्चिन्नावसीदति राघव पूजयस्वेनमेकाग्रो देवदेवं जगत्पतिम् एतत्त्रिगुणितं जप्त्वा युद्धेषु विजयिष्यसि अस्मिन् क्षणे महाबाहो रावणं त्वं वदिष्यसि एवमुक्त्वा तदागस्त्यो जगाम च यथागतम् एतच्छ्रुत्वा महातेजा नष्टशोकोऽभवत् तदा धारयामास सुप्रीतो राघवः प्रयतात्मवान् आदित्यं प्रेक्ष्य जप्त्वा तु परं हर्षमवाप्तवान् त्रिराचम्य शुचिर्भूत्वा धनुरादाय वीर्यवान् रावणं प्रेक्ष्य रुष्टात्मा युद्धाय समुपागमत् सर्वयत्नेन महता वधे तस्य धृतोऽभवत् अथ रविरवदन्यरीक्षं रामं मुदितमना परमं प्ररुष्यमाणा निशिचरपति संशयं विदित्वा सुरगणमध्य गतो वचस्वरेति इति आदित्यहृदयमन्त्रं सम्पूर्णम्।